अना हरो जोंख़रो, मेंदन का नीम भनिया परीक्षा लिखादर इन्नेला? हाँ? एन्दरा? मजा लग्गी लिखा गे? पढ़ना लिखना इगा ठेकान मल्ला, एन्दरा मजा लग्गी तेंगा तेंगा ना? हाँ? अना हरो तेंगा तो ने तहे नीम हनी दई, जंगला में हिरना रहत है लिखचकस कर तेंगा। ने तहे लिखचकी चा? एका ओरतास लिखचका चास? ईस लिखचका चास? तेंगा ले, ने तहे लिखचकी चा? हाँ? ने तहे? ने आस? अदा, अदिगे बोंगा ता सरो आस। और ने तहे लिखचकी चा, भालू में आलू है। तेंगा हरो, जंगला में हिरना रहत है, ने तहे लिखचकी चा दे? ओ, नीन लिखचका चा है। ओहो। और जंगल में आलू है, कौन लिखा था? ने तहे लिखचका चा, तेंगा तो। देखो। ईसी। ओ। जंगल में आलू है, इदा, लिखचका चा। ईस गन 1.5 फीट ही रअदस ले। 1.5 फीट ही। बहुत सुंदर रअदस। हाँ? और उस अना हरो नीम मंडी मोख़दर का दुधी ओन्दर तेंगा तो? हाँ? मंडी मोख़दर? इबड़ारिम लिखना जंगला में हिरना रहत है। पढ़ना ना लिखना माई किर। हाँ? अल्ले। अच्छा ले। और जमारिन एरा दा मला जींस एकला तिकन रअदिन एरा और खेड्डे नू दा जूता एकला तिकन आर एरा दर मला। इबड़ार जमार बाजारू आलर हिकनर। हाँ। बाजारू हिकनर। अना हरो नीम और बांदरा गा ओन्टा एथरा दर एंगा गा। अनिक पाउडर गुट्ठी लगाबआ, इसुंग गुट्ठी, चुट्टी गुट्ठी एरा जमा बुसु बुसु एथरा लेंगा गा। खैका लट्टी बेसे। खैका लट्टी एरा? बुसु हिके इबड़ा। हाँ। इदा। एन्देर आलर हरो नीम दे। कला, कला, जमार अद्दी कला, कोरा छप्पा। कोरा, नीम, कोरा, कोरा। नीम एन्दरा गे बार कोरा। कोरा। कोरा।